तू अब बच्ची ना रहलू कि एगो खिलौना खाती मचल जा और झगड़त रहा। हमरा पता बा ई उम्र में खिलौना से खेले के दिल करेला। ई मन दुइये समय चंचल होखेला, उठत समय या सोच समय। पर एकरा खातिर तू अपना बच्ची के खिलौना के पीछे काहे पड़ल बाड़ू? अब तू बड़ हो गइल बाड़ू, दुनिया देखा और भी बहुत सारा खिलौना है। हम तो के नया नया खिलौना दिखाई। और फिर तू तो पुरानी खिलाड़ी हो, हमरा के ना लगता तो के खिलौना के कमी होगी। वेरी गुड, तू तो बहुत समझदार हो। तो हर माँ तोहरा के ना समझौली, मगर तू हमार पाठ बहुत जल्दी सीख गइल हो। आप इतना अच्छा तरीका से जो समझाइली हम। चली चला। समझ गेलू हमार बात के। भूल जाओ खिलौना के और अपना खातिर एगो नया खिलौना ढूंढला। वो नया खिलौना तो हम ढूंढ लेनी हा। के बाऊ महान आत्मा जकरा स्वर्गवासी हमार मतलब स्वर्ग के सुख भोगे के मिलता। उहे जे हमार मन की झुनझुना बजा देलस, हमार मन की आँख खोल देलस, हमार मार्गदर्शक। हाँ वो आप बनी का? साहिल, हमके तो उम्मीद ही ना रहे कि तहार ऐड के ऐसन रिस्पांस मिली। जैसे गेस्ट आ रहल बानी, जैसे बुकिंग्स हो रहल बा। हमके तो लागत बा कि हमार सारा प्रॉब्लम खत्म हो जाई। यहाँ इतना काम बढ़ गइल बा, हम सोचत बानी कि अब हम क्लासेस छोड़ दें। ना, एकदम ना। तू अपन क्लास मत छोड़ा, तू आराम से अपन क्लास में जा। हम बानी ना, हम संभाल ले। थैंक यू साहिल। एक और। तू कब आइला? अरे टाइम पे कोनो होश नहीं के और कुछ याद नहीं के। कब आइल? गिर गिल लला का? अरे गिरने उड़नी ना, वो हथनी हमार ऊपर गिर गल रहे। ओकरा खिलौना बदले खातिर बोलनी। सारा रात हमरा के झुनझुना समझ के बजावत रहली। अरे अरे हमार हाथ पैर तो ठीक बा। देखा कहीं हम लूला लंगड़त ना हो गई यार। What is this? There is nobody at the reception. डोंट वरी डार्लिंग। अरे अरे चल चल। अरे यार अरे We have to come to meet Dr. Kiran Jaju. ओ, हमें डॉक्टर किरण और यहाँ डॉक्टर जाजू। डॉक्टर हमरा के पर्सनल सेशन खातिर अपॉइंटमेंट चाहिए। ओके, नो प्रॉब्लम। there is problem. One doctor is not a working condition. Personal session after 6 days. Okay. गुरुजी, हाँ बोला। हमारा अगला सेशन कब होगी? तू तो हर पर्सनल सेशन डॉक्टर किरण ना डॉक्टर झाजू करी है, बट आफ्टर 4 days. सॉरी। गुरुजी हमारे जिंदगी के वॉट लग गई बा। आपके अर्जेंटली कुछ न कुछ करे ही के पड़ी। हम भी जवान बानी, ई भी जवान बानी, कई सालन से शादीशुदा बानी, लेकिन फिर भी जुदा जुदा बानी। सारा बदन में कुछ कुछ हो खेला, लेकिन ही कुछ ना कर देवेली। आप कुछ करी ना। अरे अपॉइंटमेंट इज फुल। का? योर सेशन विल बी आफ्टर 5 days. ओह नो। सबर के फल मीठा होला। अरे का सबर। When will use रबर? गुरुजी, डार्लिंग रुका। अबे तू कर का रहल बाड़े? हमने के पास टाइम कम बा और तू सबके 5-6 दिन बाद का टाइम देता हुआ। का यार? फर्स्ट फ्लोर से लेके बेसमेंट तक पूरा डिपार्टमेंट हिलल बा यार। चला फिर अब मुश्किल हो गई बा यार। गुरुजी, अरे गुरुजी कहाँ बच्चों बानी काम की आप? इतनी से। अरे
आप हटी ना। बचा लो। आप हटी। Yes. हटी, हमके छोटा वाला चाहिए। अबे तू यही जगह कर सरा। चुप रहल बनी और रहुआ हम और छुपता नहीं केकरा से? हथनी से। हम अपन पत्नी से। चाले। हाँ? आओ जाले ऐजा का करता नहीं। चली ना पियानो बजावल जाए। कम ऑन आओ ना। ओए, ओए। का हो गल गुरुजी? आप तक के केस में फुस हो गई नी? हमके पिस्ता बादाम का दूध पिला के बड़ा लेक्चर देत रहनी। यार वो एक अनेक पे भारी पिया। अगर वो ऊपर गिर जाई तो ओकरा उठा के फेंक भी ना सके नी। वो प्राइमरी क्लास के सारा ड्रिल करा देलस यार। तू हमार दूध के कैसन बदला लेला हमार भाई। अरे भाई, वही दूध का कर्जा चुकावे खातिर तोहरा मसाज करावे ले आयल बानी। मसाज करवावा और फिट हो जा। ऐश और कैश कमाए खातिर रिसोर्ट में अपॉइंटमेंट का लाइन लगल बा। यार कब से हमनी पैसा कमाए खातिर स्ट्रगल करत रहनी, मौज मस्ती करे के और पैसा कमाए के हमनी के ऐसा मौका तब मिलल होखा तो आज हमनी बड़ा बड़ा लोगन के टक्कर में खड़ा होती। अबे छोड़ी बात के, कितना भी मेहनत कर लेती, कितना भी सक्सेसफुल हो जाती, बरसों लग जाते हमनी के कैश कमाइले में और फिर ऐश खिले में। आज हमनी के पास ऐश भी बा और कैश भी। हाँ यार, यकीन न होता ऐसन जिंदगी के कबो हमनी सपना भी ना देखले रहन। सपना वही के पूरा होखेला जे दिल से देखल करेला। रियली यार, तू सही कहा तारा। दबावा बालिका, दबावा। मैडम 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 आपके खातिर एगो शॉकिंग खबर बा। आप कौन हीरोइन के गॉसिप लाइल बाड़ू? आपके व्हाट? हमार मतलब रहे आपके ऐड के। ओ ऐड वाले सॉरी के लेटर भेजले बाड़े। उ लोगन गलती से आपन ऐड में सामने वाले रिसोर्ट के पता छाप देले बाड़े। डॉक्टर किरण जाजू सेक्स थेरेपी सेंटर, समुद्र रिजॉर्ट, 305060। कहीं यही खातिर पेशेंट आयल बंद तो ना कर देले? उ लोग वहाँ तो नहीं खन जात। हाँ, अरे हाँ। हेलो हेलो हेलो, यस, समुद्रा रिसोर्ट, मे आई हेल्प यू? जी, हमके वो ऐड के बारे में। ओह, तो आप हमने के ऐड पढ़ के हमने के फोन करनी। आपके कोनो भी प्रॉब्लम होके तो आप यही जा जाई, आपके सारा प्रॉब्लम सॉल्व हो जाई। आप डॉक्टर किरण जाजू बोला था नी? कौनो शक? हाँ, हम डॉक्टर किरण बोलता नहीं। और हम इनकर पार्टनर डॉक्टर जाजू। हाय गुरुजी। एंड टुगेदर वी आर लव गुरु। 3 2 5 अब 5 5 10 ना 10 बहुत ज्यादा बा। अब 5 1 6। मिस्टर पटेल। 2 8। मिस्टर पटेल, का सोचता नहीं आप? सोच नहीं की रहल, जोड़ रहल बानी डॉक्टर। ये दोनों के कम से कम 8-10 साल खातिर जेल जाए के पड़ी। हालत खराब हो जाई, 15 साल के भी लाग सकेला। अब देखी ना, राउर आइडेंटिटी के मिसयूज कैलस, राउर नाम के कैरेक्टर खराब कर देलस, एगो नाम के 2 टुकड़ा कर देलस। जौन काम के रुआ पढ़ लिख के 2500 लिहिला ना, ओकर उ लोग बिना पढ़ले लिखले 25,000 लूट रहल बने। बाकी मैडम एगो प्रॉब्लम बा। कानून से सजा दिलवावे खातिर इनका खिलाफ कुछ सबूत इकट्ठा करे के पड़ी। ओकर टेंशन आप मत लेही, हम प्लान बना ले बानी। सबूत जमा करे खातिर हम और मिली पेशेंट बन के रिसोर्ट में जाई। का हमने के हुआ पेशेंट की एक्टिंग करे के पड़ी? वाओ, हमार बर्सन की एक्टिंग के तमन्ना पूरा हो जाई। मैम, हम वहाँ अरमान के पीटी की एक्टिंग करी कि ओह फिर नो। हर दिल जो प्यार करेगा के रानी मुखर्जी की एक्टिंग करी? वैसे मैम, हम मुन्ना भाई MBBS के जिम्मी शेरगिल की भी एक्टिंग कर सके नहीं। सच में। शट अप। हमने वहाँ एक्टिंग करे ना, सबूत जमा करे जाता नहीं। मिस्टर लव गुरु, अब तू दोनों तो गईला जेल में।